अब काली देखबे दिवाली तहन झालर धर, झालर लग के लाइट एक ठन खोंच नहीं सके वायर ला, लेकिन झालर धर के वो फोटो खिंचाए बर हो जाई। आ जाई झालर लग के वायर ला खोंचे ला। मोंदी चल रहे हैं कुछ काम से बैंक, देखे झन बेचारी साफ सफाई करत हे। कैसे भूरी? भूरी आजकल पता नहीं। जय जोहार संगवारी हो, मैं हूं अखिलेश देवांगन, स्वागत है एक नया ब्लॉग में। मैं तो ब्लॉग बनाए बर, ब्लॉग में चालू कर दे, बीच में कचर कचर मत बोले को बताया। संगवारी, स्वागत है आज के ब्लॉग में। और हमारा साफ सफाई चालू हो गया, मतलब 3-4 दिन वो चलते संगवारी, सब बार चलते हुए। तोला बोल कहा मैं ब्लॉग में, हैं? वहाँ चढ़े मुड़ी उड़ी बांध के, काम धाम ठिकाना नहीं है। वो ड्रेस अप देखबे तो वहाँ कहीं ठंडा लगेगा, टोपी लगा फोटो खींचे, तो ठंडा का नाम नहीं है वो। देख मारे बोले टूरी मन लगे दे भाई। अब नहीं, अब काली देखबे दिवाली तहन झालर धर, झालर लग के लाइट एक ठन खोंच नहीं सके वायर ला, लेकिन झालर धर के वो फोटो खिंचाए बर हो जाई। आ जाई झालर लग के वायर ला खोंचे ला। वायर ला ऐसे खोंचे नहीं है। ले तो खोंच को बता। दे, दे खोंच के बता। झालर के लाइट एकदम अंधार के फोटो खींचे ही, अब एक से एक फोटो खींचे, ठंडा आगे नहीं तब। अब नया स्वेटर है वो कंटोप लगा खींची, लेकिन ठंडा में ठिकाना नहीं है। भारी डिंग भाई, लड़कियों के भारी होता है, भारी पुचोरी, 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 पुचोरी। हम ना, हम लाइट पर फोटो नहीं खींचा। बोले ज्यादा ते मत हंसवा, शेविंग करके ही, बाल कटिंग करके ही, फिल्टर लगा हुआ है, रील्स बनाही। कौन है? ते हाँ। हाँ, ते है, वो सेटिंग बना कर से वीडियो में छोलवा तब तो नहीं कहा। तो मैं वीडियो बनाता हूँ। मैं बाल है मत कर, बाहरी लग, कोचा कर देवे। एक संगवारी चलत हे, वो सब, ये मतलब मैं उतारे हैं, ये मतलब। आज कंटिन्यू, कंटिन्यू उतारी से वे, बोले हम। मोला वीडियो एडिट करे में कुछ कथे ना, मोर दिमाग खराब होथे। वीडियो एकदम सीधा से एडिट करना, वीडियो एडिट कर, इधर ऐसे करबो का, ऐसे करबो का, ऐसे लाबे का। आगे से फिर औकात में। मैं भी वीडियो बना, कुछ नहीं कर भाई, भाई वीडियो बनाता, वो वीडियो एडिट कर, कुछ नहीं करे। लट्टू निकाल दे। फिर? मैं चिपकूं तो नाम ही। का वो भी प्लास्टिक में चिपक जाबे कोई? हाँ, चिपक जाबे। दीवार में चिपका देते उठान। तो संगवारी बने आज के ब्लॉग में तीन बार चार बार काम किया डर में, वो ब्लॉग के टाइम में काम। वो सोफा में तो पूरा सोफा में गिरा था वो। तो ये मला धोबो ता। सोफा मला? सोफा वाला नहीं धोन, ये मला नहीं धोबो, कवाला जी। तेरा से भी मैं नहीं हटा, मस्ती करनी। तो पहली बार इसने वाला बांधे। ये संगवारी बिचारी के झन करी से मैं हाँ मोहंदी चल रहे हैं कुछ काम से बैंक। देखे झन बिचारी साफ सफाई करत हे। कैसे भूरी? भूरी आजकल पता नहीं एक दो हफ्ता से भारी काम करथे, का बात है? अब लगा, एमा लगा का चिप्स विप्स मन ला? ठीक करे, बहुत वेरी गुड। ऐसे होना चाहिए भाई, घर वाली। ऐसे काम करे, करे? मस्त। हैं? हैं? वीडियो डाल। तीन कट रहे हैं? हाँ, कट हैं? हैं? सब कट दे। हमारे शाम के समय हो चुके हैं, मैं लगा हूँ झालर अभी हमारे घर में। कल धनतेरस है ना, तो मैं सोचे अगर टाइम मिला है तो मैं आज ही लगाया था करके। अभी लगाहूँ लाइट, मतलब फिर हम लोग दिखाऊँ कैसे कैसे का है झालर के। ये सिंपल वाला झालर ला हूँ, एकदम सिंपल कलर है, सिंपल सिंपल कलर है, सिंपल वाला है, बिना मतलब डिस्को वाला लाइट नो हरे। अभी लगाहूँ एला, फिर अपना देखात हूँ। तार ला खींच दे हूँ सीधा पर्दा में, इससे से खीला मार के बीच वाला खीला लगे छे। अबे झालर है, ये लगभग 25-30 ठन के आसपास है संगवारी हो। आधा लगे संगवारी, देख सकते हो, ओती हल्का हल्का ओती दिखत हे, तो बीच छूटे है। तो ओती, अब एक झन हमार घर वाली पछुआ से आ जाथे मोर, एकदम बिचारी मोर पीछू नहीं छोड़े, इतना मया करथे मोर से, है नी? है? ऐसे पीछू आ गए, पीछू पीछू आ गए मोर। वीडियो नहीं डाला तेरे से क्या हो? अब वो हे करना, सुबह एडिट मत कर, अब डाल मत। नेटवर्क कोई ये नहीं रहा है, जाने? तो ऐसे दिखा दे। मोर साथ मैं का करे हूँ? 10 घंटा मोहे तो मोर का गलती है? ते हम ये नहीं डाले से वीडियो ला एक्सपोर्ट करके डाले से। तो साफ सफाई फालतू में होइसे। वीडियो एडिट करके एक्सपोर्ट करके छोड़ दे, अपलोड करके छोड़ दे। मैं खाली पीली रही हूँ। हैं? मत डाल, हमला का है? ते जानते हो वीडियो जाने। हम तो नया चैनल खोलबो अलग से। औ। खोलबो। पैसा मरत ना हम तो। भगवान तोला बहुत ज्ञान बुद्धि दे, वैराग्य दे, सब दे। अउ ये दे। वैराग्य दे, कमाया छोड़ के ला। मोह माया सब छोड़ना चाहिए। आदमी ले लेना चाहिए, ये लेना चाहिए। ऋषि मुनि बन के हिमालय में जाना चाहिए। पूजा करे संगवारी। ये दे ले संगवारी, दे ग्वालिन कथे हमर डाहन, तोर डाहन का कथे जी ला? मैं नहीं जानत। इकरा डाहन दूसरा चलथे कथे, का चलथे बालू डाहन? कोहर डाहन? मैं नहीं जानत, मोर मत। ते सुबह कहा थे का अइसन नहीं ले, इसे कि किसन दूसरा लेथे कि? धनतेरस बर झाड़ू लेथे बोलथे, हम पहली बार सुना। अरे, अइसन वाले यार, ये तो ग्वालिन, ग्वालिन। तोर का अइसन नहीं लेगिस नहीं क्या? कैसे अइसन नहीं लेगिस? लेथे कई झन, हमार घर नहीं लेथे। तो नहीं ले। इकर थोड़ा है, इकर यहाँ थोड़ा है, रूरल एरिया पड़थे ना संगवारी हो, ते मन नहीं जाने। भड़क जथे मोर बर। ये दे मयूर पंख लिस मम्मी हा, शुभ होथे कि किते। ओकर बाद दे छिपकली नहीं आए, तेकर बाद दे जाने। छिपकली ले? तो छिपकली तो रथे यार हमारा। एला करबे तहन छिपकली भाग जथे, नहीं रहे। नहीं है मगर। अभी हावे, आज नहीं से टांगी नहीं। अच्छा, अच्छा, यहो एक प्रकार के सीक्रेट टाइप से बात हरे। वो मयूर पंख रखे तहन छिपकली मन नहीं आए कथे संगवारी हो। ये दे सब वो हमर डेकोरेशन चलते छे, अभी वायर वायर बिखरे बिखरे परे सब मन करना है। टीवी लगाहूँ मैं अभी, ये देख काम दिया है जैसे कैमरा चालू थे तहन। टीवी ले दी, यहाँ दे होम थिएटर पड़े है। अउ एती दिवाली के लास्ट तक काम अच्छा हो गया, एक बार लिपाई पता नहीं होती तो नहीं हालत खराब रहती। ये हरे टिकान के टीवी हरे संगवारी हो, ये बड़े जन है एकदम, बड़े जन। बड़े जन है, बड़े जन। मारे खुश होके पूजा कर एकदम। ले पूजा कर करके। अभी फिट करूँ टीवी ला। पीछे ना हो गया पटर पटर करे पर। काकर पापा है बता दे। वो काकर पापा है। वही आरिस के है। बड़े पापा काकर पापा है। कौन का करिस रे? कैसे करिस कथे बड़े पापा? कैसे करिस हे? हाँ, कैसे करिस हे? सो रहे? काबर? और डॉक्टर घर गे रहे त कैसे बोलिस डॉक्टर ह? वो हाथ पीछे में। ये दे पाल, ये दे फटाका, फटाका धर के आया, आ दे। हाँ, डॉक्टर फोड़था से ला? अथे फोड़े रे? चंद्राकर डॉक्टर का बोलिस बता। का बोलिस डॉक्टर तोला ओ दिन गे रेहेस काली त हॉस्पिटल? का बोलिस डॉक्टर त गे रेहेस त? भगवान देखा, भगवान। कहाँ भगवान देखेस? कहाँ? हैं? का कथे? हॉस्पिटल। हॉस्पिटल का भगवान देखेस? कहाँ हॉस्पिटल का भगवान रहिस रे? शंकर भगवान। ओम नमः शिवाय बोले। का देख? कते का रे? अरे, चॉकलेट की झिल्ली। चॉकलेट देख के अच्छा भागत, खाली झिल्ली। अरे, मजा आ गया, खाली झिल्ली। अरे, चॉकलेट देख के जात रहे वादे। अब कते कलर सुई लगी डॉक्टर साहब? आ तो, आ तो, एती आ, नीचे, नीचे। चॉकलेट दूँ, ग्रास पिराथे का रे? और रोज नहीं। रोज नहीं है, की के? कैसे रोज? कैसे रोज? ते बता, कैसे रोज पहली बता। बता। ए, तो सूजी लगे तो रोज नहीं होते, बता, चल, एती बता पहली, चल। ए, चल तो बोल दो, जय जोहार, जय छत्तीसगढ़ की। हैं? तुमन कहिथे हो? का करत हो? दे, हे, फटाका लेट रहे हो का, पूछ तो। का का ले हो? कपड़ा, कपड़ा। तो वो कैसन वाला कपड़ा ले, बता रे, कैसन वाला कपड़ा? गुजगुज वाला कपड़ा ले। कैसन वाला, कौन लिस गुजगुज वाला कपड़ा? तुमन ले हो? कौन लिस हे ता? पापा लिस हे तो मम्मी लिस हे? हैं? फिर कहाँ जात? फटाका फिर कहाँ गंवा रहिस? कहाँ है वो फटाका? कर वो कते गंवा रहिस फटाका फिर? ये ले गंवा, गंवा के जा, गए। वहाँ मिल गए, मिल गए, मिल गए। देखा रे? का चीज बर? दे रे, हमन खाबो रे, दे रे, दे रे, ला रे, ला रे, ला रे, ला रे। अब भागी, अब हमार ला खाई। भग, भग, भग। दे, दे मिठाई दे। हाँ, दू चार ठन दे, ओतक मन दे, दू तीन ठन दे, दू ठन बस दे, बस, अतका हो जी। का का लाए पायल रे, हाथ रे? ये तो ड्रेस हरे। मिठाई, ए, मिठाई लाए ला मोबाइल आबे, हैं? हैं? चॉकलेट बस, चॉकलेट कुछ नहीं लगा। हाँ, मिल के पूरा हम मिठाई, मिठाई हाथ रे। वाह रे। का का लाओ दे मन रे? ए, देख चप्पल। दिखा दो चप्पल है, दिखा रे। वॉकर तो है। तो वो तो कुछ नहीं ला है। तो वो तो कुछ नहीं ला है रे। नहीं, नहीं, तू पहले से ला डाली। नवा ला है। दिखा रे। अच्छा है रे। वो बड़े हो गए का रे? बड़े, छोटे साइज नहीं चाहिए। बड़े हो गए। वाह दे रे, एकर मस्त एकदम मुंडी के देख। चल पहन बेटा। ये कहा दिखा, कते गुजू गुजू वाला है, कहा रहा है, कते गुजू गुजू। अच्छा, ड्रेस ला गुजू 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 का दृश्य। एकर कपड़ा है, एकर मारे देखा। ए, एक नंबर। मतलब ट्रक वाला खोजे, देखो दऊ। चोट्टा। ओकर हाथों ने बने रे वा। बनाथे। फेर काकर कॉल आथे? दद्दू जियो। का फोन करो? संगवारी हो, खाना पीना खा डरे हन। आज मैं पहली बार मतलब खाए पिए के बाद ब्लॉग करत हूँ। 8:45 के आसपास, 8:45 आसपास होने वाला है खा पी के। अब हमन 9 बजे के बाद फ्लैट, मतलब सोन नहीं, मोबाइल चलात रहथन। ये सब धो धाए हे ना, रे मन ला का कथे। ओला का निकाल दे यार? स्वेटर ला निकाल देथन नहीं। काकर? दोनों जन के। हाँ, स्वेटर वहा दे में। पूरे नहीं, वो नया ला थोड़ा पहनूं, पुराना ला पहनूं। वाह, काबर? अब नया पहन बार। तो का पुराना का है? ये दे ला, ए, नो हरे। मोर पुराना स्वेटर। वो अपन नवा निकाल दे। कहाँ नवा हरे मोर? मौसमी का रे। अमोर पुराना निकालते घुमटा वाले ला। चिटिया वाला। घुमटा बन निकाले हे, अमोर बर चिटिया वाला निकाल दिस। का चिटिया वाला निकाले हे? आधी हाथ जाला वाला। चल, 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 चल भैया, चल। जाला दिखत। ले, ले, चल, चल। झाड़ू लान तो। ऐसे, ऐसे झाड़ू भर। जब भी ब्लॉग चालू कर दो, काम में तैयार थे यार, लगानी है।